लख 84 जूणियां, म्हारे सतगुरु दीनी टाळ। श्री लादूनाथ गुरुदेव से बा साची प्रीति पाळो। मीरा री बाई सदन कसाई, नायक लादूनाथ। बालमीक और भीलणी बा कर्यो प्रभु को साथ। कर्यो प्रभु रो साथी, बा ऐसो हरि गुण गायो। नाम रट्यो दिन रात। बे भवसागर से पद पायो। पांच तत्त और तीन गुणां रा, ए काया रा अस्थूला। पांच तत्त और तीन गुणां रा, काया रा अस्थूला। दसवें लग रया गुप्ति ताळा रे, दसवें लग रया गुप्ति ताळा ओ, एक दरवाजा खुला। किसको रे कहूँ रे भजन की बातां, लोक भरम में भूला। सुख सागर हरि नाम छोड़ के, सुख सागर हरि भाई नाम छोड़ के वो एक समंदरिये में झूला रे झूला, झूला, झूला। दुख समंदरिये में झूला, दुख समंदरी। गुरु भगवान, झूठा खेल रच्या दुनिया में, ऐसे डोली डोला। झूठड़ा खेल भाई रच्या दुनिया। में दिसे दे। ए पाणी रा बुलबुला, पाणी रा बुलबुला, संतो। किसको रे कहूं मैं भजन की बातां, किसको रे कहूं रे भजन की बातां। ए लोक भरम में रे बुला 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 बुला। ए सुख सागर हरि नाम छोड़ के कसम लई। काल चक्र में गई है देवता, काजी पंडित मुला। काल चक्र में गई है देवता, काजी पंडित मुला। लादू नाथ आत्मा को दी, लादू नाथ आत्मा को दी। ए तारा मारग खुला। जारा मारग खुला भजन से, जारा मारग खुला। किसको रे कहूं रे भजन की बात वो, किसको रे कहूं रे भजन री बात रे। ए लोक भरम में मेरे भुला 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 भुला। सुख सागर हरि नाम छोड़ के दुख समुद्र में। सुख सागर हरि नाम छोड़ के समुद्र में, समुद्र में, समुद्र में। सतगुरु भगवान की, भेकोल भगवान की। के किसको कहूं भजन की बातां, लोक भरम में भूला। सुख सागर हरि नाम छोड़ के दुख समुद्रिये में झूला। झूला। तोल जी कोई दो बात बढ़िया कही बा हुणां कोनी। अरे, अरे। अर आलतू फालतू वाली बातां मार कान मांडला। हाँ। क्या? अरे। भजन गावण वाले ने कहे, हाँ, लाग्या ही रहो, उमरे न उमरो नावड़े कोनी। हाँ, पगां फुर्ती राखो। अर गांव ने ठीक जावां जणा आप शरीर में बातां करे के तूड़ी काई भाव है, नीरो काई भाव है। अरे, अरे। अर गांव वाला पछे के थे बात किरी करो के थारी करां तो मैं के डांगरा थोड़ियां तो तूड़ी नीरो। अरे, अरे। परमात्मा रो नाम नहीं सुणे, थारी मारी घणी करे। जय हो। पांच तंत के तीन गुणां रा काया रा असतुला, के पांच तंतां के शरीर बणियो बतावे। हाँ। संत लोग तोल जी महाराज हदाई किया करे। जय हो। पांच तंत तीन गुणां रा, तीन गुण है तमोगुण, सतोगुण, रजोगुण। वाह। पांच तंत तीन गुणां रा के काया रा है असतुला। अरे, अरे। दसवें लग रहे या गुप्ती ताला जण के नव दरवाजा खुला। खुला। किसको कहूं भजन की बातां, लोक भरम में भूला। सुख सागर हरि नाम छोड़ के, के दुख समंदर में झूला, झूला। सुख आळो वो छोड़ना, दुख में काठा एकदम। अरे। झूठा खेल रचिया दुनिया में, जैसे डुली डुला, के पल में ही उपजे र पल में ही बिसजे र, है पाणी रा बुलबुला। इतनी बात है। हाँ, जिता सांस है, इतनी बात है। हाँ, बात। काल चक्र में देई देवता और काजी पंडित मुला। जियो, जियो। संत लोग हेला मारिया के काल चक्र है, तीन लोक रे मांय काल चक्र है। हाँ, काल। इरे मां देई देवता है जका काम करे और बठूं आगे निकले पछे बांरो ही बस रो होतो कोनी। हाँ, सतगुरु कर मेरा भाई। सतगुरु बिना संगी नहीं है, नहीं भवसागर रे माई। अरे! फिर के काल चक्र में देई देवता और काजी पंडित मुला। वाह। श्री लादूनाथ के आत्मा खोजी ज्यांरे मार्ग है खुला। आत्मा सो परमात्मा है, मैं चीज कनेक्ट। देखो, भजन करियो है, हाँ। मंजन करियो है। अरे। बीने ठा है, अरे। परमात्मा। हाँ। लिव लागी है, जिका ने ठा पड़ियो है कि ओ भजन है, आ हाच है, आ झूठ है, ई मार्ग बहनो है। स्वामी रामसुखदास जी महाराज होया, सीधा ही, कई संत होवे तो आगा ऊपर बतावे कि बा खिड़की है, बुओ जा। स्वामी रामसुखदास जी महाराज एड़ा है, खिड़की में घाल और घर में घाल रखे, ओ मोड़ो है, हमें थारो काम है तो कर ले भाई, नहीं जणे लोकां रा टाबर डरावे। अरे। संत स्वामी रामसुखदास जी महाराज होया। लाखों ही अधर्मी उबरिया और के डर जमड़ा रा। परमात्मा रा के जको सत्संग है, जकी में आज अठ सत्संग में गंगा है, आया नहीं। संत तो घणा ही होया भाई साहब। काशी है, प्रयागराज है, सरस्वती है, सब तीर्थ, तीर्थ गोपाल जी, आ सत्संग है। मरोड़ा नहीं को काटे, मैं तीर्थ लिया। अरे। स्वामी रामसुखदास जी महाराज त्यागी संत। क्योंकि जकी गंगा तीर्थ है, जकेरे मां आपां जको स्नान करने जाओ नी जण महाराज, बीरे मां अगर जे गहरी डुबकी लगावे नी, जण बड़ बैर जी डूबण रो डर है। भक्त प्राप्ति कोनी। आ जकी सत्संग रूपी गंगा है, इरे मां जितनी गहरी डुबकी लगावे, बितो ही महाराज। एक वाणी में आशा भारती जी कह्यो है कि सत्संग गंगा और प्रवाह है प्रेम जल। आ सत्संग की गंगा है, इरे मां प्रवाह चाले है प्रेम रूपी। सत्संग गंगा प्रवाह है प्रेम जल और के कथा किलोल अपार। कथा रूपी है जिको किलोल चाले। कथा किलोल अपारा, जण महाराज के वचन लहर गुरुदेव दया निधि। भजन करियो है वो। इरे मां है जकी वचन रूपी है जकी लहरों में। वचन लहर गुरुदेव दया निधि, तो महाराज के ज्ञान रतन तत्सारा। साधु भाई, आ सत री संगत है सुख री धारा, और जो कोई आय के न्हाय नित यां में तो वो हो जाए। पहली बात तो ये है पारा महाराज। के इतना जतन करे तो महाराज बात बने। समाज में जण महाराज ईसरदास जी कहे के ध्रुव जी और प्रहलाद ने सत्संग नारद जी री कीनी। ध्रुव जी महाराज राजा उत्तानपाद रा, क्षमा, उत्तानपाद रा बेटा। अर महाराज 5 साल री अवस्था में और क्योंकि शब्द गुरु तो महाराज मारे जो बोल तो बांसुरी रो ही लाग्यो, बाकी मूर्तिकार गुरु है जो नारद जी ने मानना पड़िया। अर महाराज भगवान विष्णु री साक्षात प्राप्ति करी। हाँ। हाँ। अरे, अरे। आ शब्द श्रीयादे रो लाग्यो, गुरु तो नारद जी महाराज जी हा। शब्द श्रीयादे रो लाग्यो। जैसे महाराज अबार पहली वाणी में महाराज जी है जो केवता, जो बलख बखारे रो जको बादशाह हो, अंकुरित हुयो कोनी महाराज। अंकुरित होने वास्ते भी क्यों सही जे आगे।